है प्राइवेट के। और आदिवासी मन के कतनो पढ़ ले कहते कि तो आदिवासी ही और इसलिए योग्य नहीं हो। पायलट बने वाला के काले बंद कर देला। आदिवासी काजुन कोनो जगह गिरावे कि का करना है हवाई जहाज के, इसन सोचे लागला साला एक चला चला के कहां से कहां ले गेला रे, बम्बई अमेरिका इंग्लैंड ले जाता है। ये मैंने सोचे ना नहीं आदिवासी मड़ुआ रोटी खाएला तो इसमें कम दम, मड़ुआ रोटी में दम है रे, जितना भी तो दूध और दही में नहीं है उससे ज्यादा मड़ुआ रोटी में दम है। और आदिवासी ने उसको सीखा है कमिटमेंट। आदिवासी जितना बढ़िया गाड़ी चलाता है ना उतना दूसरे लोग नहीं चलाते हैं, इसीलिए देख पाते हो बड़का बड़का अधिकारी मैंने सब आदिवासी मन के ड्राइवर रखा है तो हवाई जहाज के नहीं चला पारी रहे। लेकिन डिस्क्रिमिनेशन है तुम्हारे पास, भेदभाव है, आदिवासी के नहीं चढ़े दे भाजपा कर नीति है और आगे नहीं बढ़े दे। हमारे सरनाकोट का रास्ता बंद कर दे, आपने तो हमें नहीं के बताइए थे खोलो बेटा तो खोल, आपकी जनगणना होए से पहले खोल, 7वां नंबर कोलम के खोल और नहीं तो सरनाकोट के लगाओ, और नहीं लगा ले भाजपा का काम है। उन सब के चाहेला कि सबको हिंदू बना दो और उकरे में गणना कर दो, ऐसा चाहेला। और इसलिए उस वो भी खतरनाक। अच्छा ST SC act रे भैया, वो हम इनकर बड़का एक्ट है, कोनो हो गेला तुरंत केस करा रहे, अरे अरेस्ट करा रहे तुरंत रे। ये कानून है कि ST SC prevention atrocity act से के भाजपा खत्म कर देला, खत्म कर दे रहे समाप्त। सुप्रीम कोर्ट से और भारत कर पार्लियामेंट से संविधान में संशोधन करके खत्म कर देला। इस बार में का होला कोई भी हमके आदिवासी कहले कोल कहले और कोनो लकी भी कहले बात के तुरंत केस करा तुके जेल जाना है। लेकिन ई एक्ट के कमजोर करे वाला ये भी बीजेपी खत्म कर देला के समाप्त करे वाला खत्म कर दे रहे, डराए लागला। और एमपी में और गुजरात में और राजस्थान में जब सब आदिवासी एकजुट हो गए डराए गए ओहे लखे एकजुट हो जावा, एकजुट हो जावा नहीं फिर से वो कानून के लागू करे पड़ गेलक, हटाल के लाने पड़ गेलक ओके काले पारले। काहे कि राजस्थान और मध्य प्रदेश के सब आदिवासी गोल बंद हो गए, एक हो गए, वोटे नहीं दिले, सरकारें नहीं बना दिले। 2014 में 19 में बन नहीं पारला तो घबरा गेलक डरा गेलक। ये ताकत है के इस ताकत को ले चलो और देख पाओ। ओकर बाद आदिवासी हिंदू है बनवासी है, जयपाल सिंह मुंडा बनवासी कहेला सके तो इनके जाना था अथी जा पंपलेट सबका बटुआ तो नहीं रहेगा नीचे नीचे, हाँ नीचे। अच्छा तो इनके दो तीन बात कहबा है। अच्छा लाए मैया ठीक है, ठीक बैठ नहीं बैठ, हाँ तो से बात करब। एक मने आरोप लगाबे, एगो तीन गो दूगो आरोप लगाए थे लगाबे कहबे, लेकिन वो निराधार वाला बात होला। ओहे कहत है जे नहीं पैसा पैसा कर बात कहते हैं हवा उड़ाए ना। बंधु तिर्की कर बेटी मने बंधु मने और सुखदेव भगत मने, लेकिन हम इनके गरियाए के नखे कोनो करे के नखे, जाए जेके जाना है। ऊपरे आकाश में थूकबे तो तोर मुहे में गिरी तोर थूक। से ले गौतम बुद्ध कहला का कि अगर तोके कोई गरियात है तो चुप रह, चुपचाप रहबे तो गाड़ी गाड़ी जाते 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 टकराए टकराए के उकरे मुंह में पड़ी और झलझलाए जाई और गड़बड़ाए जाई और गरिया लागी और गड़बड़ होके पगलाए जाई। गौतम बुद्ध का कथन है। घूर के आवेला से ले जा जे कहना है से कहा तो इनके हम इनके मतलब नहीं है। तो ई मने कहबा यहाँ से लेके करत ही वहां से लेके करत ही नहीं, हम इन 2004 से चलत ही।